लगातार 27 सालन खां सिंधी रंगमंच जी सूंह खे सदाबहार बणाइण वारी सिंधी यूथ ग्रुप सिंधी नाटक प्रेमियुनि जे लाइ खणी आई आहे हिकु अनोखी सौगात। 1 2 टे बाबा गुडियाणे ॾे दानी जुदा न कर, 1 2 टे रिटर्न्स। ये सभई कामयाब सिंधी फिल्मूं ठाहींदड़ VTV जे बैनर हेठ पेश थी रहियो आहे पब्लिक डिमांड ते हिकु फुल लेंथ सिंधी कॉमेडी ड्रामा माटेली ज़ाल। जियां त चांहि जी चुस्की जाम माण्हुनि खे वणंदी आहे, तीअं ई रंगमंच जी चुस्की भी जाम माण्हुनि खे वणंदी आहे। अचो 26 जनवरी सिंधु यूथ सर्कल ॾिसण प्रोग्राम माटेली ज़ाल। हाँ, चांहि जी चुस्कीअ वांगुरु रंगमंच जी चुस्कीअ जो मज़ो वठो। हड़ई कलाकार जमा थिया आहिनि हिक ई हंधि, लॻा पिया आहिनि तयारीअ में। जिते मिलनि था शुरू था थी वञनि। रिहर्सल चालू आहे साईं। सभु नाटकी आहिनि साईं, सभु नाटकी। हिननि जो नाटक ॾिसण जे लाइ पंहिंजो टाइम संभाले रखिजो। 26 जनवरी शाम जो 7 बजे VTV जे पारां सिंधु यूथ सर्किल ते नाटक माटेली ज़ाल। उल्हासनगर में रंगमंच के इतिहास में पहिरियों दफ़ो नई तकनीक यानी न्यू टेक्नोलॉजी रिकॉर्डेड डायलॉग ड्रामा। अचो 26 जनवरी शाम जो 7 बजे सिंधु यूथ सर्कल के सहकार से VTV की पेशकश नाटक माटेली ज़ाल। हिन नाटक के एंट्री पासिस लाइ तव्हां संपर्क करे सको था सिंधु यूथ सर्किल ते, या वरी फोन करियो 9822448808। याद रखंदा सिंधी मज़ाकी नाटक 26 जनवरी शाम जो 7 बजे माटेली ज़ाल।